साईं मुंहिंजा कंहिं मुल्क जो बादशाह तमामु नेक दिल बादशाह जो हिकिड़ो पुटु शहज़ादो। ज़िंदगी जा ॾींहं अची गुज़रिया। बादशाह अॼु न सुभाणे पोड़ो थिए नेठि। बादशाह गुज़ारे वियो। हाणे बादशाह त वियो मरी, उनजो पुटु हिकिड़ो शहज़ादो। सो नेठि उन शहज़ादे अची बादशाही संभाली। हाणे उहो शहज़ादो नौजवान अची बादशाह थियो। हाणे बादशाही पियो हलाए। हाणे उन बादशाही में राज भाग खे ॾिसंदो चङी तरह संभालींदो रहियो। उहो शहज़ादो बादशाह थी वियो। हाणे बादशाही सॼी उनजे हथ में हुजे। हाणे वक़्त जे हिसाब सां बादशाही खे हलाईंदो रहियो। हाणे उन बादशाह जे ॻोठ में, उन बादशाह जे राज में जोगी अची टपड़ खणी अची आया रहण जे लाइ। हाणे जोगी त हूंदा आहिनि। जोगी केॾीमहिल किथे त केॾीमहिल किथे त केॾीमहिल किथे पंहिंजो पिया गुज़र सफ़र कंदा आहिनि त केॾीमहिल किथे त केॾीमहिल किथे। हुननि जो पिनण ते ई गुज़ारो हलंदो आहे ऐं ॿियो को त वसीलो हीलो हुननि वटि को आहे ई कोन। हाणे उन जोगिन वटि हिकु तमामु हसीन ख़ूबसूरत छोकिरी हुजे। तमामु हसीन छोकिरी हुजे, अहिड़ी का छोकिरी हुजे ई न। तमामु ख़ूबसूरत हसीन छोकिरी हुजे। सो हाणे जोगिन जो कमु दर दर पिनण। सो नेठि जोगी उन बादशाह जे इलाइक़े में आया ऐं उते रहण लॻा। हाणे उन बादशाह जे राज बाग में केॾीमहिल हुते पिननि त केॾीमहिल हुते पिननि। हाणे उन्हनि जूं जेके जोगणियूं औरतूं जेके आहिनि सो पिन ऐं उन्हनि में उहा छोकिरी बि हुजे जेका तमामु हसीन ऐं ख़ूबसूरत हुजे। सो नेठि उहे पिनंदे उहे जोगणियूं आयूं बादशाह जे महल में। हुननि सोचियो त बादशाह तमामु पैसे वारो आहे। बादशाह त बादशाह आहे। हली इन बादशाह वटि ख़ैरात वठूं ऐं असांखे ख़ैरात तमामु जाम मिलंदी। हाणे उहे जोगणियूं, उहे औरतूं, उन्हनि में हसीन छोकिरी उहा बि हुजे जेका जोगिण छोकिरी हुजे, उहा बि हुजे आयूं ख़ैरात वठण जे लाइ बादशाह जे महल। सो गेट जे ॿाहिरां सिपाही उन्हनि खे अंदरि छॾीनि न। सो नेठि उन जोगिण औरतुनि घणी हीला विसीला कया ऐं चवणु लॻियूं त असांखे बादशाह वटि छॾियो। सो नेठि उहे सिपाही चवणु लॻा त अवी 2 मिंट बीहो, असीं वञी बादशाह खां पुछा करे अचूं। जेकर बादशाह इजाज़त ॾिए थो त पोइ अवी भले बादशाह खां हली ख़ैरात वठो। हाणे उहे सिपाही आया बादशाह वटि ऐं बादशाह खे चवणु लॻा त बादशाह सलामत ॿाहिरि कुझु पिनड़ाइतूं जोगणियूं आयूं आहिनि ख़ैरात वठण जे लाइ। असां घणी चयो आहे पर वञनि नथियूं ऐं इहो ई चवनि थियूं त असीं बादशाह सां मिलंदासीं ऐं उन खां ई ख़ैरात वठंदासीं। सो जेको तव्हांजो हुकुम हुजे। सो बादशाह चवणु लॻो त भले, अलाह जी राह में ख़ैरात ॾियूं था, हुननि खे सॾु कर। सो नेठि उहे सिपाही आया उन जोगिण औरतुनि खे छॾियूं उन महल में। सो उहा छोकिरियूं आयूं जोगणियूं अची ख़ैरात वठण जे लाइ बादशाह वटि। हाणे बादशाह ॾिसे त उहा तमामु हसीन ख़ूबसूरत जोगिण तमामु सुठी जोबन जवानी में उहा छोकिरी हुजे। शहज़ादो बि नौजवान हुजे, उहो बादशाह थी वियो बादशाह। सो नेठि ॾिठईं त आशिक़ थी वियो। हाणे आशिक़ी बादशाह हुन ते आशिक़ थी वियो। हाणे उनखे उहा जोगिण छोकिरी वणणु लॻी। बादशाह खे तमामु पसंदि अची वई। सो हिते जोगणियूं चवणु लॻियूं बादशाह खे त बादशाह सलामत, असीं तुंहिंजे दर ते आया आहियूं ख़ैरात वठणु, असांखे ख़ैरात ॾे। सो बादशाह हुन जोगिण औरत ते मरणु लॻो, उन छोकिरी ते। सो बादशाह चवणु लॻो त ख़ैरात तव्हांजे लाइ जाम। सो नेठि पंहिंजे सिपाहियुनि वग़ैरह खे चयो बादशाह, ऐं ख़ैरात कुझु सर्स कुझु वधीक उन जोगिणनि खे ॾिनी वई। ऐं पोइ उहे ख़ैरात वठंदे उहे जोगणियूं औरतूं जेके हुयूं से उन बादशाह जे दर खां हली वियूं, वापसी मोटी वियूं। हाणे हिते बादशाह उन जोगिण औरत उन छोकिरी खे ॾिसी सफ़ा मस्तु थी वियो ऐं उन ते मरणु लॻो। हाणे दिलि में इहे ख़्याल हुजनि त इन जोगिण औरत जो दीदार करियां। तमामु हसीन ऐं ख़ूबसूरत हुनजी मोहबत में गिरफ़्तार थी वियो। तमामु ॾाढी हसीन ख़ूबसूरत छोकिरी हुजे जेका बादशाह खे वणी वई, बादशाह जी दिलि खे वणी वई। सो नेठि बादशाह सुबुह शाम रुॻो उनजे ख़्याल हुजनि। सो नेठि हिकिड़ो ॾींहुं, 2 ॾींहं, 3 ॾींहं गुज़रिया। सो बादशाह चवणु लॻो वज़ीर खे त वज़ीर, तूं वञी ॾिस इहे जोगिणियूं जेके आयूं हुयूं हिते ख़ैरात वठण जे लाइ, ॾिस इहे किथे वेठियूं आहिनि। सो वज़ीर बादशाह जो हुकुम मञियो ऐं वियो वञी हिते हुते ॾिसी आयो त
जोगिणियूं उन बादशाह जी बादशाही में उते लॾे आया हुजनि, उहे जोगी उते वेठा हुजनि। सो वज़ीर आयो बादशाह खे चवणु लॻो त बादशाह सलामत इहे जोगिणियूं ऐं इहे जोगी पंहिंजे ई इलाइक़े में, पंहिंजी बादशाही में, पंहिंजे राज भाग में वेठा आहिनि। सो हाणे नेठि बादशाह खे ख़बर पइजी वई त इहे जोगी किथे वेठा आहिनि। सो उहे जोगिणियूं औरतूं अची हिरियूं। सो वरी बि आयूं ख़ैरात वठण जे लाइ। वरी बि बादशाह खे उन छोकिरी जो, जोगिणी जो दीदार नसीबु थियो। हाणे ईअं ई ॿिए ॾींहुं, टे ॾींहुं, चोथे ॾींहुं इहो कमु पिए हलियो। सो नेठि बादशाह दिलि में उनखे चाहिणु लॻो ऐं उन सां मुहबत करणु लॻो। सो बादशाह इहो दिलि में ख़्यालु करे ऐं सोचणु लॻो ऐं चवणु लॻो त हाणे इन्हीअ औरत सां, इन्ही छोकिरी सां आऊं कंदसि शादी। सो शादी जो पको प्रोग्राम ठाहे छॾी ऐं चवणु लॻो त शादी कंदसि। इहे जोगीअ केॾांहुं कोन वेंदा, इनखे माल मिल्कियत जाम ॾींदसि, इहे छोकिरी मूंखे ॾेई छॾींदा। सो बादशाह वज़ीर खे घुरायो ऐं वज़ीर खे चवणु लॻो त वञ ऐं इन्हनि जोगियुनि खे चओ त इहा छोकिरी मूंखे ॾियनि त आऊं इन सां शादी कंदसि ऐं इन्हनि खे माल मिल्कियत जेका बि खपे इन्हनि खे आऊं ॾींदसि। सो वज़ीर जॾहिं इहा ॻाल्हि ॿुधी त वज़ीर जी दिलि में विचाई ॿी लालच हुजे। वज़ीर जे दिलि में लालच इहा हुजे त वज़ीर जी जेका धीउ हुई, सो वज़ीर इहो ई सोचियो त मुंहिंजी धीउ आऊं हिन बादशाह सां परणाईंदसि ऐं मुंहिंजी धीअ जी शादी इन सां कराईंदसि ऐं पंहिंजे जाल में फासाए हिन मिल्कियत ते कब्ज़ो आऊं कंदसि। वज़ीर जे दिलि में इहा लालच हुजे। हाणे वज़ीर चवणु लॻो बादशाह खे त बादशाह सलामत किथे तव्हां, किथे हू जोगी, जोगी कंहिंजा न मिट ऐं तूं हुनजे पोयां पियो रुली। इहे जोगी आहिनि, अॼु न सुभाणे केॾी महिल हिते त केॾी महिल हिते, दर दर जा पिनड़ाई तूं, दर दर जा फ़क़ीर, केॾी महिल किथे त केॾी महिल किथे। बादशाह खे उन जोगियुनि जे बारे में थोरो घटि वधि चवणु लॻो। सो बादशाह चवणु लॻो त वज़ीर अहिड़ी ॻाल्हि न कर, आऊं हुन छोकिरी खे दिलि में चाहियां थो। हाणे त मुंहिंजी तमामु जाम मुहबत हुन सां थी वई आहे, आऊं शादी कंदसि, इन सां कंदसि। तूं वञी हुन सां ॻाल्हा, इहो मुंहिंजो हुकुम आहे। हाणे वज़ीर त मरी वियो, वज़ीर छा करे। हाणे नेठि बादशाह जो हुकुम मञिणो पियो। सो नेठि उहो वज़ीर वियो उन जोगियुनि वटि ऐं जोगियुनि खे चवणु लॻो त हीअ ॻाल्हि हीअ आहे, बादशाह अव्हांजी धीअ सां शादी करणु चाहे थो। जेके उन जोगियुनि छोकिरी जा माइट हुआ, उन्हनि खे वज़ीर चवणु लॻो त बादशाह तव्हांजी छोकिरी सां शादी करणु चाहे थो ऐं तव्हांखे माल मिल्कियत तमामु जाम ॾींदो। सो इहो बादशाह चयो आहे, वधीक तव्हांजी मर्ज़ी आहे। सो उहे जोगी चवणु लॻा त असीं सोचे पोइ तव्हांखे ॿुधाईंदासीं। सो नेठि वज़ीर खे एतिरो कुझु वर्दी मिली उन जोगियुनि खां। सो वज़ीर आयो बादशाह खे चईं, सॼी हक़ीक़त करे ॿुधाईं त जोगियुनि हीअ ॻाल्हि कई आहे। सो बादशाह नेठि उन्हनि जे जवाब जो इंतज़ारु करणु लॻो। सो नेठि अॼु न सुभाणे, अॼु न सुभाणे, पर जवाबु मिलियो ई कोन। सो नेठि बादशाह बि उन वज़ीर सां गॾिजी साण थी ऐं आया सिधो उन जोगियुनि जे घर मिड़ी कहिड़ा पर मिड़ियूं भुंगड़ियूं ठहियलु हुयूं। सो बादशाह ऐं वज़ीर ॿई उते आया। सो बादशाह चवणु लॻो उन जेके जोगियुनि छोकिरी जा जेके माइट हुआ, उन्हनि खे चवणु लॻो त अव्हीं परेशान न थियो, अव्हांखे कुझु बि न थींदो। अव्हीं जेके बि मिल्कियत जेका बि चवंदो सो तव्हांखे मिलंदी ऐं तव्हांजी छोकिरी खे कुझु बि न थींदो। साई मूं वटि राणी थी रहंदी ऐं सुखी मूं वटि हूंदी। आऊं बादशाह आहियां, ऐं सॼो राज भाग मुंहिंजो आहे ऐं अव्हांखे का बि तकलीफ़ न थींदी। सो बादशाह एतिरो कुझु चयो। सो नेठि उन जोगियुनि छोकिरी जा उहे माइट मञी विया ऐं राज़ी थी विया। सो उहे चवणु लॻा त बादशाह हाणे तूं हली करे असांजे हिन कखान घर, हिन झोपड़ियुनि में आयो आहीं। सो असांखे इहा पक आहे त तूं सुठो माण्हू आहीं ऐं असांजी छोकिरी तो वटि सुखी हूंदी। असीं तोखे हीअ छोकिरी असांजी ॾियूं था, हिन जी पारत थी ऐं तोखे शादी करे था ॾियूं, असांजी छोकिरी तोखे ॾियूं था। सो नेठि बादशाह जे वञण सां उहे जोगी राज़ी थी विया। सो नेठि अॼु न सुभाणे उन बादशाह जी उन जोगियुनि सां थी वई शादी। हाणे ॿिन्हिनि जी शादी थी वई, कुझु माल मिल्कियत हो। सो बादशाह पंहिंजी ख़ुशीअ सां उन जोगियुनि खे ॾिनूं। उहे जोगी बि पंहिंजी रज़ामंदी सां उहा कुझु पैसा, कुझु मिल्कियत वग़ैरह उन्हनि वरिती ऐं पाण
सुठे नमूने सां उते ज़िंदगी गुज़ारण लॻा, उते ई रहण लॻा। हाणे नेठि बादशाह खे पंहिंजी दिलि जो मनपसंदि माण्हू मिली वियो, चाहींदड़ माण्हू मिली वियो, जंहिंखे बादशाह दिलि सां चाहियो सो माण्हू मिली वियो। हाणे उहा जोगिण उहा बि ख़ुशि हुजे, बादशाह बि ख़ुशि हुजे, उन्हनि जी ज़िंदगी हसी ख़ुशी सां सुठे नमूने सां गुज़रे पई। पर इहा ॻाल्हि वज़ीर खे पसंदि न आई। त वज़ीर जे दिलि में इहा ई लालच हुई त मुंहिंजी छोकिरीअ सां शादी थिए हा ऐं इहा मिल्कियत सॼी मुंहिंजी थिए हा। उन वज़ीर जे दिलि में इहा लालच हुजे। वज़ीर जेॾी महिल बि उन जोगिण छोकिरी खे ॾिसे त नफ़रत सां ॾिसे, नफ़रत जी अखियुनि सां, नफ़रत जी निगाहनि सां उन छोकिरी खे ॾिसे, उन जोगिण खे, उन बादशाह जी ज़ाल राणी खे। हाणे उहा जोगिण थी वई राणी। सो नेठि वक़्तु गुज़रियो, ॾींहं गुज़रिया, अची उन जोगिण खे उमेदगारी थी उन बादशाह मंझां। पोइ परेशान थी वई। इहा ॻाल्हि जी बि ख़बर पहुची वई बादशाह खे त जोगिण खे पेट में ॿारु आहे ऐं उमेदगारी थी वई आहे। बादशाह ॾाढो ख़ुशि थियो, जोगिण औरत बि ॾाढी ख़ुशि हुजे। सो इन ॻाल्हि जी ख़बर अची वज़ीर खे पई। सो वज़ीर माॻे तमामु कावड़िजी पियो ऐं चवणु लॻो त ईअं थी नथो सघे। बादशाह अॻे हिन जोगिण खे तमामु जाम भाए थो, मथां वरी उमेदगारी थी आहे, सुभाणे हिननि जो पुटु थी पवंदो या न्याणी थी पवंदी ऐं इहो वारिस थींदी हिन मिल्कियत जी। कीअं बि करे इन जोगिण खे हितां कढरायां। वज़ीर इहो प्लानिंग कंदो रहियो। सो नेठि हुनजे दिमाग़ में शैतानी तजुर्बा ईंदा रहिया, ख़्याल ईंदा रहिया उन जोगिण खे कढाइण जा, बादशाह जी ज़ाल खे कढाइण जा। सो नेठि हिकु चकर वज़ीर पंहिंजी ज़ाल खे चवणु लॻो त हाणे पाण का प्लानिंग करियूं इन जोगिण खे कढाइण जी ऐं पोइ इहा जोगिण निकिरी वेंदी। पोइ पंहिंजी धीअ जी पाण बादशाह सां शादी कराए मिल्कियत जा वारिस थींदासीं। सो हुन वज़ीर जे पुठियां हुनजी माई बि हुजे, ॿई हुजनि लालची। सो उहा वज़ीर खे, वज़ीर जी ज़ाल चवणु लॻी त भले ठीकु है, जेको तूं चवंदे उहो करण लाइ तयारु आहियां। सो नेठि वज़ीर चवणु लॻो पंहिंजी ज़ाल खे त आउं बादशाह खे फलाणे हंधि बादशाह जी बनी आहे, उते बादशाह खे वठी वेंदसि कुझु ॾींहंनि जे लाइ ऐं पोयां तूं कोशिशि करे उन माई खे बि उतां उन जोगिण खे कढाइजांइ ऐं हिन जे माइटनि खे बि हितां टपड़ खणाए छॾिजांइ। कोशिशि कजांइ, आउं 2 टे ॾींहंनि जे लाइ बादशाह खे हेॾां वठो थो वञां। सो नेठि ॿिन्ही ज़ाल मुड़ुसनि जी पाण में प्लानिंग थी वई, वज़ीर ऐं वज़ीर जी ज़ाल जी। सो नेठि हिननि पकी प्लानिंग करे छॾी। हाणे वज़ीर आयो बादशाह वटि ऐं बादशाह खे चवणु लॻो त बादशाह सलामत फलाणे हंधि हलूं था, जेका पंहिंजी ज़मीन आहे। सो बादशाह चवणु लॻो हाओ ज़मीन आहे। सो हिते वज़ीर चवणु लॻो त हलूं था, काफ़ी टाइम थी वियो आहे, काफ़ी वक़्तु थी वियो आहे, उन ज़मीन ते पाण हलिया कोन आहियूं, हल पाण उन ज़मीन ते चकर वग़ैरह ॾेई अचूं। सो हिते बादशाह चवणु लॻो वज़ीर खे त वज़ीर पाण हलूं त सही, पर हाणे मुंहिंजी घरवारी उमेदगारी सां आहे ऐं पाण खे हुते 2 टे ॾींहं लॻी वेंदा, तंहिंजे करे हींअर कोन था हलूं। सो नेठि वज़ीर पंहिंजी चालबाज़ी कई ऐं चवणु लॻो त बादशाह सलामत कुझु बि न थींदो, 2 टे ॾींहंनि जी ॻाल्हि आहे ऐं हिते राणी साहिबा खे कुझु बि न थींदो। पाण 2 टे ॾींहंनि में पंहिंजी उहा बनी घुमी फिरी ऐं हितां थी ईंदासीं, ॾिसी था अचूं त बनी कीअं आहे, सही पोखियल आहे या न। सो नेठि बादशाह खे वज़ीर घटि वधि करे कुझु हेॾां होॾां मथे ते हथु फेरे ऐं मञाए वियो। सो बादशाह चवणु लॻो त भले ठीकु है, सुभाणे हलंदासीं। बादशाह पंहिंजी ज़ाल राणी खे चयो त कुझु ॾींहंनि जे लाइ आउं वञा थो ॿाहिरि वज़ीर सां गॾु ऐं सिघो ई मोटी ईंदसि। सो उहा जोगिण औरत, उहा राणी चवणु लॻी त भले ठीकु है, पंहिंजे मुड़ुसु बादशाह खे चवणु लॻी। सो नेठि ॿिए ॾींहुं उहो वज़ीर, उहो बादशाह 2 ॼणा निकिरी विया उन ज़मीन जे लाइ घुमण जे लाइ। त हिते हिकिड़ो ॾींहुं मसु गुज़रियो। पोयां आई वज़ीर जी ज़ाल। सो उन महल में आई। सो आई उन बादशाह जी ज़ाल राणी उन जोगिण खे चवणु लॻी त अमां तोखे ख़बर आहे, हिकिड़ी ॻाल्हि तोखे आउं करियां थी, पर ॻाल्हि कजांइ कंहिंसां न। सो तूं मुंहिंजी धीउ जहिड़ी आहीं, जेॾी मुंहिंजी धीउ आहे अहिड़ी तूं मुंहिंजी धीउ आहीं। तोखे आउं करियां थी इहा ॻाल्हि, पर इहा ॻाल्हि कजांइ कंहिंसां न। सो उहा जोगिण चवणु लॻी त अमां ॿुधा कहिड़ी ॻाल्हि आहे, आउं कंहिंसां बि न कंदसि। सो हिते वज़ीर जी ज़ाल चवणु लॻी उन जोगिण खे त अमां हिकु चकर मुंहिंजे मुड़ुसु मूंसां ॻाल्हि कई त बादशाह चयो आहे त आउं हिन
मुंहिंजी ज़ाल जोगिण खे मारे छॾींदसि ऐं मूंखे हिन खां नफ़रत थी वई आहे ऐं हिन जे माइटनि खे बि आउं मारे छॾींदसि ऐं ख़तमु करे छॾींदसि। हाणे मुंहिंजे मुड़ुसु वज़ीर खे बादशाह इहा ॻाल्हि कई आहे। बादशाह वज़ीर त पाण में ॿई गॾिया पिया आहिनि। हाणे ज़ाहिरी ॻाल्हि आहे हुन ॻाल्हि इहा कई आहे। मूं इहो सोचियो त हाणे बादशाह अॼु वियो हलियो आहे, तंहिंजे करे मूं चयो हिन न्याणी खे ॿुधाए अचां मतां सुभाणे पंहिंजी ज़िंदगी विञाए वेही रहे ऐं पंहिंजे माइटनि जी बि ज़िंदगी विञाए वेही रहे। तंहिंजे करे तोखे आउं ॿुधायां थी सघे थो त हितां निकिरी वञु, न त बादशाह जीअं हुतां ईंदो तोखे बि मारे छॾींदो ऐं तुंहिंजे माइटनि खे बि मारे छॾींदो। त पुटु हाणे मुंहिंजो फ़र्ज़ु हो तोखे ॿुधाइणु, वधीक तुंहिंजी मर्ज़ी आहे। त हिते जोगिण खे हुन राणी खे बादशाह जी ज़ाल खे एतबार न अचे त मुंहिंजो मुड़ुसु बादशाह ईअं करे सघे थो। सो नेठि यकीन भरोसो जोगिण खे न अचे। सो नेठि वज़ीर जी माई चवणु लॻी त अम्मा हाणे मूंखे ॿी का लालच आहे कोन, जहिड़ी मुंहिंजी धीउ आहे तो जहिड़ी आहे ऐं आउं तोखे उन बराबरि सम्झां थी, तंहिंजे करे तोखे ॿुधाइणु मुनासिबु सम्झमि, वधीक तुंहिंजी मर्ज़ी आहे। सो नेठि जोगिण खे बि थियो डपु। सो उहा जोगिण हुजे सो हुनखे डपु थियो त ही वॾा माण्हू आहिनि, बादशाह आहिनि, हिननि ते कहिड़ो भरोसो कहिड़ो यकीन। सो नेठि उहा बि ॾिनी, उन बि डपु कयो। सो उहा चवणु लॻी त भले मासी ठीकु आहे, अम्मा ठीकु आहे, हाणे आउं हितां निकिरियो थी वञा मुंहिंजे माइटनि खे वठी बादशाह खां अॻु में ई, न त बादशाह अची वियो त असांखे माराए छॾींदो। सो नेठि उहा वज़ीर जी ज़ाल जी चाल कामयाबु थी वई। तो नेठि वज़ीर जी ज़ाल छा कयो जो उन जोगिण खे वरितईं, जोगिण हुजे बि उमेदगारी सां वरितईं, सिधो आई उन जेके जोगी वेठल हुआ उन जोगिण जा माइट सिधो उते वठी आई ऐं उते उहा जोगिण औरत छोकिरी, उहा बादशाह जी ज़ाल, उहा राणी सॼी हक़ीक़त करे पंहिंजे माइटनि खे ॿुधाई। हू बि वीचारा ग़रीब माण्हू, दर दर जा पिनड़ाइतू, हिते उते पिननि खाइनि पीअनि। सो उन्हनि खे बि डपु थी वियो बादशाह मञा। सो सभई वीचारा राति जे पेट में जेके बि टपड़ बपड़ हुआ हेॾां होॾां खणी थिया रवाना, जोगी न कंहिंजा मिट। सो उते ई उहो बादशाह जी बादशाही छॾे कंहिं ॾोराई मुल्क वञी निकिता ऐं बादशाह जी बादशाही मुंहिंजा यका विया हलिया, ख़बर ई न पई त केॾां विया। हाणे नेठि वज़ीर जी माई जी चाल कामयाबु, वज़ीर जी चाल कामयाबु, हिननि खे जेको करिणो हो सो हिननि करे छॾियो। हाणे खिरनि जो हिते 3-4 ॾींहं गुज़री विया। बादशाह पंहिंजी ॿनी ॿारो घुमी ऐं सिधो आयो पंहिंजे महल, ॾिसे त इन जी ज़ाल हुजे ई न। हाणे हिते उते ॻोल्हणु लॻो त मुंहिंजी माई केॾां वई आहे, ख़बर न आहे केॾां वई हली आहे ऐं मुंहिंजी मोकल खां सवाइ, इजाज़त खां सवाइ त केॾां वञी नथी सघे, पर वई केॾां आहे। हाणे बादशाह परेशान थी वियो, हिते उते ॻोल्हणु लॻो पर हिनजी माई लभे ई न ऐं हिते उते सिपाहियुनि खां उन्हनि सभिनी खां पुछा करणु लॻो त कंहिंखे बि इन ॻाल्हि जी ख़बर हुजे ई न त जोगिण राणी साहिबा केॾां वई हली आहे। सो नेठि बादशाह जी वीचारो परेशान थियो। हाणे बादशाह सोचणु लॻो त थी सघे हिन जा माइट हिते वेठा आहिनि, थी सघे उन्हनि जे घर वई हुजे। हाणे बादशाह चढ़ियो घोड़े ते, सिधो आयो उन जॻह ते, ॾिसे त हिन जा माइट बि न हुजनि। बादशाह वीचारो वेतर परेशान थी वियो त हीउ छा थी वियो, हिते हिन जा माइट बि कोन्हे ऐं मुंहिंजी ज़ाल राणी बि कोन्हे, ख़बर न आहे छा थी वियो, केॾां विया। सो नेठि बादशाह वीचारे घणी हीला वसीला कया पर संदुसि ज़ाल राणी जी ख़बर न पई ऐं संदुसि माइटनि जी बि ख़बर न पई। बादशाह खे जेको ज़ोर लॻाइणो हो सो पंहिंजी बादशाही में पूरो ज़ोर लॻायो पर ख़बर न पई। हाणे बादशाह वीचारो तमामु परेशान, बादशाह जी पसंदीदा जी शादी, पसंदि वारी शादी ऐं मथां वरी इन जी ज़ाल खे उमेदगारी। सो बादशाह चरियो थी वियो, उन ज़ाल जे करे हेॾां होॾां पुछाऊं करणु लॻो पर ख़बर न पई त संदुसि केॾां विया। हाणे जोगी न कंहिंजा मिट, ख़बर न आहे किथे। सो नेठि ॻोल्हे ॻोल्हे थकी पियो। सो बादशाह ईअं ई निकितो अची, इनखे 5-6 साल थी विया। हाणे उन्हनि खे ई ॻोल्हे पियो, जोगिन खे ऐं संदुसि ज़ाल खे ॻोल्हे पियो। 4-5 साल थी विया, दर हिते दर हुते, दर हिते दर हुते। सो नेठि कंहिंजी बि ख़बर न पई। सो नेठि हुन छा कयो जो सफ़ा फ़क़ीर थी वियो, रुली रुली पंहिंजी बादशाही ते छॾे आयो। सो रुली रुली नेठि फ़क़ीर थी वियो, फ़क़ीराणा हाल थी विया। हाणे हणंदे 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 कंहिं काफ़ी अहिड़े इलाइक़े में आयो जेको काफ़ी तमामु परे हुजे, को ॿियो मुल्क हुजे।
उन में अची पुॻो त रुलंदे रुलंदे ॾिसे त जोगी हिकिड़ा वेठा हुजनि हुते। सो सोचणु लॻो त थी सघे थो इहे ई जोगी हुजनि मतां। सो बादशाह इहो ख़्यालु कयो। बादशाह सफ़ा फ़क़ीराणो थी वियो, जंहिंखे 4-5 साल थी विया बुरे हालनि मंझि, सफ़ा माना फ़क़ीराणा कपिड़ा, सफ़ा माना अलाए कहिड़ो थी वियो। सो नेठि ॻोल्हींदे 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 अची हुन जोगिन वटि पुॻो। उहे जोगी हिन खे ॾिसण में आया। सो ॾिसे त परे खां उहा हिन वारी माई ॾिसण में आई हिन खे। हाणे हिन हाल हिन जा हीणा हुजनि ऐं उते उहो पासे में उहो छोकिरो नंढड़ो वेठो हुजे, बांबड़ा ॾे पियो, हले पियो, फिरे पियो, माना हाणे 5 साल जो अहिड़ो उहो छोकिरो थी वियो। सो हुन जोगिन वटि उहा जोगिण उहा राणी रही। 4-5 साल जो उहो थी वियो छोकिरो, बादशाह जो पुटु ॼाओ। हाणे उहो हुते पासे में हुजे ऐं इहा जोगिण, इहा बादशाह जी राणी, उहा बि हुते मौजूदु हुजे। सो नेठि बादशाह आयो, अची हुन जोगिण खे चवणु लॻो, जोगिण, बादशाह खे लॻे त जोगिण मूंखे न सुञातो। सो बादशाह चवणु लॻो उन जोगिण खे त माई फ़क़ीर खे पाणी त पियार। सो माई सॾु कयो उन फ़क़ीर खे, उन बादशाह खे सॾु कयो। बादशाह आयो, सो जोगिण पाणी पियारियो त हिते उन राणी उहा जोगिण उन पाणी पियारियो त हिते बादशाह चवणु लॻो उन जोगिण खे त मूंखे सुञाती कोन छा? त हिते जोगिण चयो त मूं तोखे बिल्कुलु सुञातो, तोखे आउं कीअं कोन सुञाणंदसि। पोइ हिते बादशाह चवणु लॻो उन जोगिण खे, उन राणी खे चवणु लॻो त भला पोइ तूं छो हिते परे निकिरी आई? तोखे ॻोल्हे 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 4-5 साल मूंखे थिया आहिनि, तोखे ॻोल्हींदे ॻोल्हींदे मुंहिंजा ई हाल थी विया आहिनि। अॼु तूं वञी मूंखे मिली आहीं, को सबबु का ॻाल्हि हुजे हा त मूंसां करे छॾी हा, तूं मूंखे ईअं ई छॾे दर बदर करे तूं हिते आई आहीं। त हिते जोगिण चवणु लॻी त हीउ तुंहिंजो छोकिरो आहे, मूं ॼणियो आहे, मूं अञा ताईं कंहिंसां बि शादी न कई आहे, ऐं तोसां ई मोहबत करियां थी, तूं ई मुंहिंजो मुड़ुसु आहीं। हीउ मसइलो हीउ थी वियो, तंहिंजे करे असांखे डपु थियो, तंहिंजे करे असीं भॼी आयासीं। सो नेठि सॼी हक़ीक़त करे उन जोगिण उन बादशाह खे ॿुधाई। सो हिते बादशाह तइजब में पहुची वियो। सो जोगिण चवणु लॻी त असीं ग़रीब माण्हू दर दर जा पिनड़ाइतूं, केॾी महिल किथे केॾी महिल किथे, असां सां जॾहिं इहा ॻाल्हि कई वई, असांखे डपु थियो, मूंखे डपु थियो, तंहिंजे करे उन डपु मंझां असीं निकिरी हिते आयासीं। सो हिते नेठि उहा जोगी ॿिया बि आया, उन जोगी जा माइट बि आया। सो उन्हनि बि ॾिठो। सो उहे चवणु लॻा त तूं असांजी धीअ सां सची मोहबत करीं थो, सचो माण्हू आहीं, बादशाह थी 4-5 साल तो असांखे ॻोल्हियो आहे, तुंहिंजा ई हाल थी विया आहिनि ऐं तूं असां लाइ बुरो सोचे बि नथो सघीं। असां सां धोखो थी वियो ऐं असांखे उन माई इहो घटि वधि करे ॿुधायो। सो नेठि सभिनि इहा असलियत रखी उन बादशाह जे अॻियां। संदसि ज़ाल जोगिण बि ॿुधायो उन वज़ीर जे माई जे बारे में। सो बादशाह खे तमामु जाम कावड़ चढ़ी वई। सो बादशाह उन पंहिंजी ज़ाल जोगिण खे बि वरितो, पंहिंजे पुट खे बि वरितो ऐं उन जोगिन ॿियनि खे बि वरितो। सिधो आयो पंहिंजी बादशाही में आयो। पंहिंजा हाल हीणा हुआ, सो उन्हनि खे संवारी, उन्हनि खे सिधो कईं, सही सलामत थी सुठे नमूने सां उन जोगिन खे बि वठी आयो गॾु, संदसि ज़ाल खे बि वठी आयो ऐं पोइ घुराई वज़ीर खे, घुराई वज़ीर जी माई खे। अहिड़ी बेइज़ती उन्हनि जी कई, अहिड़ी बेइज़ती कई जंहिंजो अंदाज़ो ई न हो। ऐं चवणु लॻो त अमीं ज़ालिम आहियो, मूंखे दर बदर करे छॾियो, मुंहिंजी ज़ाल खे दर बदर करे छॾियो, मुंहिंजो बचिड़ो दर बदर थी वियो, ऐं सभिनि खे दर बदर करे एॾा अमीं लालची आहियो, बेईमान आहियो। सो नेठि वज़ीर ऐं वज़ीर जी माई माफ़ी वठणु लॻा। बादशाह चवणु लॻो अव्हांखे हरगिज़ माफ़ु न कंदसि, अव्हां सुठो न कयो। सो नेठि बादशाह हुकम कयो, सिपाहियुनि खे चयो त वञो हिन खे जेल में हणी छॾियो, ॿिन्ही ॼणनि खे, हिननि जी सज़ा आहे उमिरि क़ैद जे लाइ, हिन खे जेल में हणी छॾियो। सो नेठि सिपाही आया ऐं उन्हनि खे उमिरि क़ैद जे लाइ जेल में हणी छॾियो। ऐं पोइ बादशाह उन जोगिन खे बि सुठे नमूने सां, जेके जोगिन जा माइट हुआ, उन्हनि खे उते रहणु लॻो पंहिंजी महल में। ऐं उहा जोगिण बि हसी ख़ुशी सां उते रहणु लॻी ऐं संदसि पुटु उहो बि हसी ख़ुशी सां उते रहणु लॻो। ऐं पोइ बादशाह सुठे नमूने सां पंहिंजी बादशाही हलाइणु लॻो ऐं जोगिन खे चवणु लॻो तूं मुंहिंजी ज़ाल आहीं, तूं डपु न कर, तोखे केर बि कुझु चवे थो अव्हांखे त अमीं ईअं ई भॼो वञो, अमीं घटि में घटि मूंसां ॻाल्हाएसि, आऊं बि इंसानु आहियां, एॾो ज़ालिम कोन आहियां, आऊं बादशाह आहियां, हर कंहिंजी सार संभाल लहां थो, ऐं एॾो ज़ुल्म थोरी कंदसि, ऐं हालांकि तूं त मुंहिंजी ज़ाल आहीं, जेको तूं हिननि जे चए ते लॻी वए। सो नेठि जोगिन चयो त मूंखां ग़लती थी वई, आईंदा आऊं ईअं
न कंदसि। सो सभु पंहिंजी हसी ख़ुशी सां सुठे नमूने सां ज़िंदगी गुज़ारण लॻा। दोस्तो, हीअ कहाणी पंहिंजी पुॼाणी ते पुॻी। उमेद आहे त हीअ कहाणी तव्हांखे पसंदि आई हूंदी। वरी मिलंदासीं ॿी कहाणी सां गॾु। मुंहिंजे चैनल खे सब्सक्राइब, वीडियो खे लाइक ज़रूरु कंदा। जिते हुजो आबाद हुजो। अल्लाह हाफ़िज़।